जंगल में शींहं जो गजगोड़ आसमान के चीरे छॾींदी हुई। उते हिकु गॾह जो बच्चो ज़ख़्मी, बेवस ऐं मौत जे इंतज़ार में पयल हो। शींहं गॾह जे चौधारी बीठल हुआ। कुझु शींहं चयो हिन खे खाई छॾियो, पर ओचितो हिकु वॾो अक़लमंद शींहं अॻिते वधियो। हिन जी अखियुनि में चालाकी चमकी रही हुई। हिन गजगोड़ कंदे चयो, तरसो हिन खे मारण सां छा मिलंदो? हिन खे पालियो ऐं वॾो कयो, हीअ असां लाइ हिकु खुफ़िया हथियार बणिजंदो। इहा ॻाल्हि ॿुधी सभु शींहं हिक ॿिए ॾे निहारण लॻा। छा इहा बदअक़ल वारी सलाह हुई? पर वॾे शींहं जी ॻाल्हि मञी वई। गॾह जे बचे खे बचायो वियो। शींहं संदसि सार संभाल कई, हिफ़ाज़त कई ऐं ज़ख़्म भरिया। ॾींहं गुज़रंदा विया ऐं उहो बच्चो वॾो थी वियो ऐं हिकु ताक़तवर बणिजी वियो। हाणे कहाणी में मोड़ अचे थो। कुझु वक़्त खां पोइ वॾे शींहं मुरकंदे चयो, हाणे वक़्तु अची वियो आहे हिन खे पंहिंजे क़ौम ॾांहुं वापसि मोकिलियो। शींहं गॾह खे वठी गॾनि जे इलाइक़े वटि पहुता। शींहं जे सरदार ज़ोर सां ऐलान कयो, ही आम गॾह न आहे, ही असांजी हिमायत सां आयो आहे। हिन जी ॻाल्हि मञो न त अंजाम ख़राबु थींदो। गॾहनि डप विचां खेसि पंहिंजो सरदार क़बूल कयो। हू बादशाह बणिजी वियो। हर हुकुम हिन जो मञियो वेंदो हो, छो त सभु ॼाणींदा हुआ हिन जे पुठियां शींहं जी ताक़त बीठल आहे। जेको खेसि नाफ़रमान थींदो, सरदार गॾह हुन खे पकिड़े शींहं जे हवाले करे छॾींदो हो ऐं पोइ शींहं हुन खे चीरे फाड़े खाई छॾींदा हुआ। नतीजो छा निकितो? गॾहनि खे हिकु अहिड़ो सरदार मिलियो जंहिं जे पुठियां ताक़त आहे ऐं शींहनि खे तयारु थियल शिकार मिलण लॻो बग़ैर महिनत जे। ऐं उहो सरदार गॾह हो। गॾनि लाइ उहो शींहं जहिड़ो बादशाह हो, पर शींहं जी नज़र में रुॻो हिकु ग़ुलाम गॾह हो। हिन कहाणी मां असांखे सबक़ मिले थो, जेके क़ौम बिना सोचण जे कंहिंखे बि अॻुवान बणाए थी, इहा क़ौम आसानी सां ॿियनि जे हथनि में रांदीको बणिजी वञे थी। कॾहिं कॾहिं वॾियूं ताक़तूं सिधी तरह हमिलो नथियूं कनि, पर कंहिं बि अंदरूनी माण्हूअ खे अॻिते आणे पंहिंजो मक़सदु हासिलु कनि थियूं। अहिड़ो अॻुवान जेको पंहिंजी ताक़त बदिरां ॿाहिरी क़ुवत खे बाड़े थो, आख़िरकार पंहिंजे क़ौम लाइ ख़तरो बणिजी सघे थो।